ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग प्रथा शुक्ला के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। मुख्यमंत्री ह आज रायपुर तीर चंदखुरी म राम वनगमन पर्यटन परिपथ के शुभारंभ करिन। माता कौशल्या के प्राचीन मंदिर परिसर के विकास अउ सौंदर्यीकरण काम के लोकार्पण घलो करिन। केंद्रीय राज्य मंत्री रेणुका सिंह ह आज जगदलपुर म बनत ट्राईफूड पार्क के निरीक्षण करे बर पहुंचिन। अउ शक्ति के आराधना के परब शारदीय नवरात्रि आज ले शुरू। रायपुर कलेक्टर ह आयोजन के संबंध म जारी करिन दिशा निर्देश। अब समाचार विस्तार ले। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज रायपुर तीर चंदखुरी म राम वनगमन पर्यटन परिपथ के शुभारंभ करे के संगे संग चंदखुरी स्थित माता कौशल्या के प्राचीन मंदिर परिसर के विकास अउ सौंदर्यीकरण काम के लोकार्पण घलो करिन। ए मौका म चंदखुरी मंदिर परिसर म 3 दिन तक कार्यक्रम आयोजित करे जात हे, जेमा राष्ट्रीय अउ अंतर्राष्ट्रीय स्तर के कलाकार अउ मानस मंडली मन ह अपन प्रस्तुति दिही। संगे संग लाइट अउ साउंड शो के माध्यम ले भगवान राम के वनवास अउ राम वनगमन पथ के कहानी ऊपर आधारित कार्यक्रम पेश करे जाही। केंद्र सरकार ह आज पीएम केयर्स फंड के चलत लइका मन के योजना बर दिशा निर्देश जारी करिन। ए योजना के उद्देश्य कोरोना महामारी के सेती अनाथ होए लइका मन के देखभाल अउ सुरक्षा ला सुनिश्चित करना हे। एखर चलत अइसन लइका मन ला 23 बछर के उम्र होए तक स्वास्थ्य बीमा ले सरलग सुविधा उपलब्ध कराए जाही, संगे संग शिक्षा अउ आने जरूरत बर आर्थिक सहायता घलो दे जाही। 18 बछर के उमर तक अइसन लइका मन ला शिक्षा अउ स्वास्थ्य जइसे जरूरत ला पूरा करे खातिर मासिक राशि दे जाही अउ 23 बछर के उम्र पूरा होए म एक संघरा 10 लाख रुपया घलो दे जाही। योजना के लाभ ले बर पात्र लइका मन ला ए बछर 29 मई ले 31 दिसंबर तक नामांकन कराना होही। एमा ओ सबो लइका मन योजना के लाभ ले सकही, जउन मन कोरोना महामारी म माता-पिता दुनों या फेर कोनो एक ला खो दे हें, या फेर ओखर मन के कानूनी अभिभावक मन, जउन मन अइसने लइका मन ला गोद ले होही, जेकर कोरोना के सेती मउत हो गे हे। केंद्रीय राज्य मंत्री रेणुका सिंह ह बस्तर के बाबू सेममरा म बनत ट्राईफूड पार्क ला पूरा देश म अनूठा बतात हुए कहिन कि ए पार्क ह क्षेत्र के आदिवासी मन ला समृद्ध बनाही। श्रीमती सिंह ह आज ए पार्क के निरीक्षण करे बर जगदलपुर पहुंचे रहिन। ए बेरा म ओमन ह पत्रकार मन ले गोठबात करत हुए कहिन कि पूरा देश म दू ठिन ट्राईफूड पार्क हे, जेमा ले एक ठिन छत्तीसगढ़ के जगदलपुर म बनही। राज्यसभा सांसद सरोज पांडेय ह आज दुरूग के मैत्री नगर स्थित अपन घर म पैर फिसले ले गिर के घायल हो गे हें, जेकर बाद म मुख्यमंत्री भूपेश बघेल के निर्देश के अनुसार सुश्री सरोज पांडेय ला बने इलाज बर ग्रीन कॉरिडोर के माध्यम ले भिलाई ले रायपुर लाए जात हे। अभू के बेरा म सुश्री पांडेय ला भिलाई के सेक्टर 9 के अस्पताल म दाखिल करे गे रिहिस, जिहां डॉक्टर मन ह ओमन ला रायपुर ले जाए के सलाह दे रिहिन। भारतीय जनता पार्टी के राष्ट्रीय कार्यकारिणी ला घोषित कर दे गे हे। छत्तीसगढ़ के पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह ला एक घांव फेर राष्ट्रीय उपाध्यक्ष बनाए गे हे। उहें, राष्ट्रीय कार्यकारिणी म सांसद सरोज पांडेय, अरुण साव, पूर्व मंत्री अजय चंद्राकर अउ लता उसेंडी ला शामिल करे गे हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बाचे समाचार कोति। भारतीय जनता पार्टी डहार ले प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के जन्मदिन म चलाए जात सेवा अउ समर्पण अभियान के आज समापन होइस, जेकर चलत प्रदेश भर म पार्टी के कार्यकर्ता मन डहार ले केंद्र सरकार के योजना अउ संगठनात्मक निर्णय के अनुसार आने-आने कार्यक्रम के आयोजन करे गिस। मुख्यमंत्री भूपेश बघेल के मासिक रेडियो वार्ता लोकवाणी के 22वां कड़ी के प्रसारण 10 अक्टूबर इतवार के होही। मुख्यमंत्री लोकवाणी म ए दारी जिला स्तर पर विशेष रणनीति से विकास की नई राह भाग 2 विषय ऊपर प्रदेशवासी मन ले गोठबात करही। एखर प्रसारण छत्तीसगढ़ स्थित आकाशवाणी के सबो केंद्र, एफएम रेडियो अउ क्षेत्रीय समाचार चैनल मन ले बिहिनिया 10:30 बजे ले करे जाही। शक्ति के आराधना के परब शारदेय नवरात्रि आज ले शुरू हो गे हे। ए मउका म प्रदेश के जम्मो देवी मंदिर मन म 9 दिन तक विशेष पूजा पाठ करे जाथे। देवी मंदिर के संगे संग शक्तिपीठ मन म मनोकामना ज्योति कलश के स्थापना घलो करे गे हे। उहें, चौक चौराहा मन म घलो पंडाल लगा के देवी मां के मूर्ति बइठाए गे हे। प्रदेश के प्रमुख शक्तिपीठ दंतेवाड़ा म मां दंतेश्वरी, रतनपुर अउ रायपुर स्थित महामाया मंदिर अउ डोंगरगढ़ के मां बमलेश्वरी के मंदिर म नवरात्रि के बेरा आने-आने धार्मिक आयोजन होना हे। फेर एसो घलो कोरोना संक्रमण के तीसर लहर ला देखत हुए प्रदेश के सबो मंदिर अउ पंडाल म संक्रमण ले बचे खातिर बनाए गे नियम के पालन करना जरूरी होही। इही बीच, रायपुर कलेक्टर सौरभ कुमार ह नवरात्रि म होवइया रासगरबा, डांडिया अउ भजन के आयोजन के संबंध म एक ठिन जरूरी दिशा निर्देश जारी करिन हे, जेकर चलत कार्यक्रम के जगह म जादा ले जादा 200 मनखे मन शामिल हो सकही। संगे संग कार्यक्रम के जगह म आए जाए बर आने-आने दरवाजा घलो बनाए जाही। उहें, रतिहा 10 बजे तक चलइया कार्यक्रम म कोरोना टीका के दूनों डोज लगाए वाले मनखे मन ल ही सिरिफ अंदर जाए के अनुमति होही। ओती, 75 दिन तक चलइया विश्व प्रसिद्ध बस्तर दशहरा के आज जोगी बिठाई के रसम करे गिस। एकर चलत सिरसासार भवन म एक झिन जवान लइका ल जोगी बना के गड्ढा म विधि विधान ले बइठाए गिस। संगे संग बस्तर दशहरा ल बिना बाधा के संपन्न कराए बर आदिशक्ति मां दंतेश्वरी के आराधना घलो शुरू करे गिस हे। राज्य पिछड़ा वर्ग आयोग के अध्यक्ष के रूप म थानेश्वर साहू ह आज अपन पदभार संभालिन। ए बेरा म ओमन ह कहिन हे कि राष्ट्रीय स्तर म पिछड़ा वर्ग के जनगणना होना चाही, काबर कि सरकार तीर पिछड़ा वर्ग के लोगन मन बर योजना त हावय, फेर जनगणना के अभाव म जनसंख्या के सही जानकारी नइ हे। कार्यक्रम म गृह मंत्री ताम्रध्वज साहू ह मुख्य रूप ले उपस्थित रहिन। अउ अब थोड़कुन समाचार सार म। भारतीय पुलिस सेवा के अधिकारी दीपांशु काबरा ह आज जनसंपर्क आयुक्त के पदभार लीन। श्री काबरा छत्तीसगढ़ के पहिली आईपीएस अधिकारी हे, जउन ला जनसंपर्क के दायित्व ला सौंपे गे हे। नगरीय प्रशासन मंत्री डॉक्टर शिवकुमार डहरिया ह आज दुरूग जिला म 24वां थाना के रूप म जामगांव आर थाना के लोकार्पण कर दीन हे, जेकर ले जिला के करीबन 27 ठिन गांव के लोगन मन ला एकर ले सीधा फायदा होही। रायपुर के इंदिरा गांधी राष्ट्रीय मुक्त विश्वविद्यालय इग्नू म स्नातक, स्नातकोत्तर, पीजी डिप्लोमा अउ डिप्लोमा पाठ्यक्रम कार्यक्रम म प्रवेश बर ऑनलाइन पंजीयन के प्रक्रिया ला 11 अक्टूबर तक बढ़ा दे गे हे। जिला रोजगार अउ स्वरोजगार मार्गदर्शन केंद्र रायपुर डहार ले 11 अक्टूबर के बिहिनिया 11 बजे ले प्लेसमेंट कैंप के आयोजन करे जाही। दुरूग जिला म पाछू रतिहा होए रद्दा दुर्घटना म एक झिन आरक्षक के मउत होगे, जउन ह भिलाई नगर थाना म पदस्थ रहिन हे। अउ महासमुंद जिला के अंसुला गांव म दसगात्र कार्यक्रम म खाना खाए के बाद कुछु लोगन मन के अचानक तबीयत बिगड़ गे रहिस, जेकर बाद ओ सबो मन ला अस्पताल म भर्ती कराए गिस हे। सबो के हालत अभू खतरा ले बाहिर बताए जात हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। मुख्यमंत्री ह आज रायपुर तीर चंदखुरी म राम वनगमन पर्यटन परिपथ के शुभारंभ करेन। माता कौशल्या के प्राचीन मंदिर परिसर के विकास अउ सौंदर्यीकरण काम के लोकार्पण घलो मुख्यमंत्री भूपेश बघेल ह करिन हे। केंद्रीय राज्य मंत्री रेणुका सिंह ह आज जगदलपुर म बनत ट्राईफूड पार्क के निरीक्षण करे बर पहुंचे रहिन। अउ शक्ति के आराधना के परब शारदेय नवरात्रि आज ले शुरू हो गे हे। रायपुर कलेक्टर ह आयोजन के संबंध म जरूरी दिशा निर्देश घलो जारी कर दे हें। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।